चलो अब गणेश भगवान के भोग लगाना हे। एक ठो नारियल पकड़ लो, ओमा पीला चावल, फूल अउ 101 रुपया पैसा। 101 रुपया? फेर ओतका तो हमर करा पैसा नहीं महाराज। अरे, नहीं चढ़ाहू त पूजा अधूरा हो जाही जी। अभी तो भूरसी दक्षिणा, दक्षिणा सब बाँचे हे। बैसाखू, वो समिति के चंदा आ रहिस, तेला चढ़ा दे ला, बाद में बनाबो। ले महाराज, ठीक हे, हो जाही। सब सामान तो आगे का जी, ले चालू करबो। हाँ ले, ठीक हे महाराज, चालू कराओ। त एक, दो, तीन, चार, पाँच, इतना झन बैठहू पूजा में जी? हव महाराज, हमर समिति ला ए साल नवा बनाए हन, तेकर सेती एमे कम सदस्य हे। देखबे ना, धीरे धीरे एमे बहुत झन जुड़ जाही। अच्छा अच्छा, त ले चलो शुरू करथन। हव महाराज, ले शुरू कराओ। बोल गणेश भगवान की जय। ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सबो झन हाथ जोड़ लेवव। अउ गौरी गणेश बनाए हो कि नहीं जी? बनाए हन महाराज, ए दे हावे। हाँ, त चलो सबले पहिली गौरी गणेश के पूजा करना हे। फूल चावल पकड़ लो। सबो झन पकड़बो महाराज। अरे सबो झन ला पकड़े नहीं लागे जी, ओ बैसाखू तो पकड़े हे ना, तुमन हाथ लगा लेव। अलग अलग पकड़े ले नहीं बने महाराज। अरे कहाँ अलग अलग पकड़त रहू यार, हाथ लगा दो ना। त इसने हाथ लगाए ले काय होथे महाराज? का होथे? अब बैसाखू ह फूल चावल पकड़े हे ना, अब वो ह चढ़ाही, अब तुमन ओला छू दे रहव, तहन तुहरो मन के सेती चढ़ जाही। अइसने होथे महाराज? काबर नहीं होही? वो फूल चावल चढ़ाही, तेकर पुण्य तहू मन ला मिलही। मोर पाछू में जतका झन छुए रही, सबो झन ला मिलही ना महाराज? अभी तोर पाछू में कोनो नहीं हे ना, तुमन पूजा ला ध्यान देवव ना जी। हव महाराज, ओ का हे, हमर समिति ह नवा हे महाराज, पहिली साल हवन कराथन ना, तेकर बर पूछे लागथे। हाँ, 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 ले चलो, ठीक हे, चलो। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। गौरी गणेश में फूल चावल चढ़ा दो। हमन छोड़ देवन महाराज। छोड़ देवे त पुण्य कइसे मिलही जी? ओकर फूल चावल चढ़ात ले छुए रहो ओला। हाँ महाराज। हाँ ले चल, गौरी गणेश में फूल चावल चढ़ा जी। ए दे चढ़ा दे महाराज। अउ ओकर संग में पैसा नहीं चढ़ाए जी, खाली खाली चढ़ा दे। हाँ, ते तो नहीं बताए महाराज, पैसा चढ़ा लागही करके। अरे देख बेटा, फूल चावल ला इसने खाली खाली नहीं चढ़ाए जी, ओकर साथ में 2-4 रुपया पैसा घलो चढ़ाथे। हाँ ले ठीक हे महाराज, ए दारी चढ़ाबो। चल जल आचमन कर दे। काला कहे महाराज? गौरी गणेश के जल से आचमन कर दे कहेंव जी। हमन जल लाने भुला गेन महाराज, तभे मोला लगत रहिस, काय ला भुलाए हन, भुलाए हन कस। ओ दे त रखाए तोर आघू में जी। पानी ला कहाथे ना महाराज? पूजा पाठ में पानी नहीं कहाय जी, जल कथे। हाँ महाराज। अब चलो नवग्रह के पूजा। नवग्रह बनाए हो ना? हाँ, बनाए हन महाराज। हाँ, चलो फूल चावल पकड़ लो। ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ोध्वज, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलम तनो हरि। ये वाला मंत्र ला बिहाव में भी कथे का महाराज? अरे कोनो मंत्र ला कोनो करा करे यार, तैं पूजा पाठ में तो ध्यान लगा। हाँ महाराज। नवग्रह में फूल चावल छोड़ दो, पानी से आचमन करो। हो गे महाराज। हमन कतका बेरा करबो महाराज? तुमन अउ काबर करहू? तहू मन के तो होवत हे। वो बैसाखू ला छुए हो नहीं, तुहरो मन के होवत हे। मतलब बैसाखू ह जिसने करत हे, उसने हमू मन करत हन समझ ना महाराज। हव, बैसाखू ह फूल चावल पकड़ के चढ़ा डारिस, मतलब तहू मन चढ़ा डरे हो। अच्छा, मतलब ओकरे में हाथ लगाए हन ना महाराज? हव तो कहेंव जी, के बार बतावंव? हाँ, ले महाराज, शुरू करो आगे। हाँ, चलो प्रसाद पकड़ लो, नवग्रह के भोग लगाना हे। नौ ठन ग्रह ला लगाए लगही महाराज। त कइसे, नवग्रह के पूजा होत हे त नौ ठन ला नहीं लगाबे जी? एको ठन ला छोड़ देबे त वो नाराज नहीं हो जाए? ग्रह ह घूमथे घलो ना महाराज? घुमाए नहीं बेटा, घुमाथे। कहीं कोनो ग्रह के दशा में पड़ गे ना, तो गोल गोल घुमाही तोला। कइसे महाराज, तुमन प्रश्न बड़ करथो यार, पूजा पाठ में ध्यान दो ना। लेकिन बता दे महाराज। सूर्य ग्रह ह सब डहन उजाला फैलाथे, मतलब प्रकाश। अउ शनि ग्रह जोन हे, तेन ह सबसे शांत ग्रह हे। वो ह चुपचाप रथे ना महाराज। अउ मंगल ग्रह ह बहुत खतरनाक हे, नोनी मन ला लग जाथे तो बिहाव नहीं होय, मांगलिक कथे। अउ बाबू मन ला लग जाथे तब पैसा कौड़ी नहीं रुके ओकर हाथ में। तभे मोरो हाथ में पैसा कौड़ी नहीं रहे महाराज। तोला मंगल ग्रह के साया हे, मंगल मंगल के उपास रहे कर। हाँ महाराज। चलो नवग्रह में प्रसाद के साथ 51 रुपया चढ़ाओ। 51 रुपया? एको कन कम नहीं होय महाराज? अरे यार, नौ नौ ठन ग्रह के लिए तो 51 रुपया घलो कम हे। 51 रुपया चढ़ाओ। ठीक हे महाराज, चढ़ाबो। हाँ, चलो, अब गणेश भगवान के जल से आचमन करो। ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। खड़ा होके करो महाराज। अरे बैठे बैठे कर दे ना जी, नी लगे। ए दे हो गे महाराज। चलो फूल चांवर पकड़ लो। ओम गजाननं भूतगणादिसेवितं, जम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। गणेश भगवान में चढ़ा दो। हो गे महाराज। हाँ, चलो अब गणेश भगवान के भोग लगाना हे। एक ठो नारियल पकड़ लो, ओमा पीला चावल, फूल अउ 101 रुपया पैसा। 101 रुपया? फेर ओतका तो हमर करा पैसा नहीं हे महाराज। अरे, नहीं चढ़ाहू त पूजा अधूरा हो जाही जी। अभी तो भूरसी दक्षिणा, दक्षिणा सब बाँचे हे। बैसाखू, वो समिति के चंदा आ रहिस, तेला चढ़ा दे ला, बाद में बनाबो। ले महाराज, ठीक हे, हो जाही, आगे पढ़ो। चलो गणेश जी के पूजा हो गे, अब हवन जलाओ। हाँ ठीक हे महाराज, ले, ए दे जल गे। हैं? अतका जल्दी कैसे जल गे जी? ओ माटी तेल ला डाल दे रहेन सर, तेकरे बर जल गे। अरे, हवन में माटी तेल नहीं डाले जाए जी, घी डाले जाथे। ओ का हे, घी लाने बर पैसा नहीं रहिस महाराज, त हमन माटी तेल लान डारेन। बड़ा अजीब आदमी हो तुमन जी। चलो, मोर संग बोलो। हाँ महाराज। ओम इदम अग्निदेवाय, अग्निदेवाय स्वाहा। स्वाहा। ओम इदम वरुण देवाय, वरुण देवाय स्वाहा। स्वाहा। पूजा संपन्नम भवति। अउ मोर बर खाना वाना बनाए हो नहीं जी? हाँ महाराज, बनाए हन। हाँ, चलो भाई, पूजा संपन्न हो गे। खाना खाए के बाद मोर जतेक भी दक्षिणा हे, तेला जोर दुहू। हाँ महाराज, चलो खाना खाओ, चलो। ले तुमन सब झन बैठो, मैं खाना लेके आत हूँ। हाँ, ले चलो जी, बैठो। ए ले, ले सबो झन हाथ लगाओ। हाथ लगाबो? काबर जी? पूजा होही महाराज। ले न महाराज, तहूँ हाथ लगा। हाँ, ले रे भाई, काय पूजा करहू तो? बैसाखू, ले शुरू कर। हाँ, मैं अब खाना खात हूँ जी, तुमन सब झन हाथ लगाए रहू। हैं? मतलब हमन ला खाना नहीं मिले? मैं तो खात हूँ महाराज, तुमन हाथ लगाए रहो। हाँ बैसाखू, ले चल बोल। हाँ, यह वीडियो केवल मनोरंजन के लिए बनाया गया है। इसका उद्देश्य किसी को ठेस पहुंचाना बिल्कुल नहीं है। अउ टीवी में बोलथे वइसने बोल ना यार। हाँ, टीवी में बोलथे वइसने बोल ना। ले ठीक है। इस कहानी के सभी पात्र और घटनाएं काल्पनिक है। इसका किसी भी जीवित या मृत व्यक्ति से कोई संबंध नहीं है। अगर किसी से संबंध होती है तो मात्र एक संयोग समझी जाएगी। हाय। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।